श्री रामरक्षा स्तोत्र। श्री गणेशाय नमः। अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्ठुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमद्हनुमान कीलकम् श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानम् ध्यायेदाजानुबाहु धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकममिलल्लोचनं निरद्धावं नाना अलङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पूसा महापातकनाशनं ध्यायात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासिर्तुनधनुर्बाणं पाणिं रक्तं चन्दकं स्वलीलया जगत्त्रातु आविर्भूतम् अजं विभुं रामरक्षा पठेत् प्राज्ञा पापग्नि सर्वकामदां शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः कौसल्यो दृशः पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कंदो दिव्यायुधः पातु भुजो भग्नेशमार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामद्गञ्जितं मध्यं पातु खरध्वंसी नाभिजाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटिः पातु स्कन्दी हनुमत्प्रभुः ऊरुरगुत्तमः पातु रक्षकुलविनाशकृत जानुनी सेतुकृतः पातु जम्घे दशमुखात्मकः पादो विभीषणश्रीधः पातु राममखिलं वपुः एता रामबलोपेता रक्षयाः सुकृती पठेत् सुचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्यम चारिणश्च पद्मचारिणः न दृष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापै भक्ति मुक्ति च विन्दति जगच्चैत्रेण कर्मणे नेत्रं रामनामभिः रक्षितं यः कण्ठे धारे तस्य करस्थाः सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेद यो राम कवच स्मरेत् अव्याहतात्म्य सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्ठवान् यथा स्वप्ने रामरक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् सनप्रभुः तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चिरकृष्णजिनाम्बरो फलमूलाशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथैषेत्रो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्यतां रक्षः कुलनिहन्त्रायो त्रायेतां नरगुत्तमः आतसज्ज धनुषा विषस्पृशा वक्षया षडषण्डिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणो वग्रतः पति सदैव गच्छतां सन्नग्धः कवची खड्गी चापबाणो धरो युवा गच्छनमर्थस्माकं रामः पातु सलक्षणः रामो दशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्यो रघुत्तमः वेदान्तयज्ञयज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वित अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दुर्वादलक्षं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामार्भिदिव्यरं ते संसारिणो नरः
रामं लक्ष्मणं पूर्वजरं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थकरुणाकर्णं गुणनिधि विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रसत्यसङ्घं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वन्दे लोकाभिराम रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणो शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयाळु नैवं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मज पुरतो मारुति यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कुञ्जन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारां दातारां सर्वसम्पदां लोकाभिराम श्रीराम भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः। रामानास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धरा। राम रमेति रमेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने इति श्रीबुधकौशिकविरचित श्रीरामरक्षास्तोत्र सम्पूर्णम्।